टाइम पास एक तरह से मान ले काम कम -कुम तो अब रहा ही नहीं बिल्कुल नहीं सब रेडीमेड कहीं या जवाना आ गया है ब्याह तो शादी है बस बाजारो गया वहाँ से कपड़ा चका और ड्रेसन करा लिया चलो जी ब्याहते अब जो चलाने वाले तो टाइम ही खत्म हो गया करने के लिए पंद्रह पंद्रह दिन महीना महीना दिन के ਪਹਿਲੇ ਕਪੜਾ ਦਿੱਤਾਦਾ ਸੀ ਅਲਟਰੇਸ਼ਨ ਕਰਨੇ ਲਈ ਨਵਾਂ ਬਣਾਉਣੇ ਲਈ ਹੁਣ ਤਾਂ ਲੋਕ ਨਵਾਂ ਬਣਾਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਐ ਸਭ ਰੈਡੀਮੇਡ ਹੀ ਨਵਾਂ ਆ ਗਿਆ ਹੈ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਤਸ਼ਾਰਕਪੁਰ ਇੱਕ ਦੋ ਦਿਹਾਕੇ ਪਹਿਲਾਂ ਦੀ ਜੇਕਰ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਜਦੋਂ ਕੋਈ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਤਾਂ ਕੁਝ ਸਮੇਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਮਹੀਨੇ ਦੋ ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਘਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਵੀ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਜਿਹੜੇ ਆ ਕੱਪੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀਆਂ ਨੂੰ ਪਾਣੇ ਹੁੰਦੇ ਆ ਉਸ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸਲਾਈ ਜਿਹੜੇ ਕੱਪੜੇ ਸਲਾਈ ਆ ਉਸ ਦਾ ਤਿਆਰੀ ਕਰਨੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਜੇਕਰ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਰੈਡੀमेड ਕੱਪੜਿਆਂ ਦਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਔਰ ਲੋਗ ਜਿਹੜੇ ਆ ਰੈਡੀमेड ਕੱਪੜਾ ਪਾਉਣਾ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਨੇ ਹਾਲਾਂਕਿ ਅਗਰ ਕੋਈ ਕੱਪੜਾ ਵੱਡਾ ਛੋਟਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਸਿਰਫ ਦਰਜੀਆਂ ਕੋਲ ਹੁਣ ਅਲਟਰ ਕਰੰਦਾ ਹੀ ਕੰਮ ਰਹਿ ਗਿਆ ਤਾਂ ਅੱਜ ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਦੁਗਰੀ ਰੋਡ ਤੇ ਮੌਜੂਦ ਆ ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਬਾਈ ਜੀ ਜੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਵਿਜ਼ੂਅਲ ਦਿਖਾਣਾ ਜਿੱਥੇ ਬਾਈ ਜੀ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਹੀ ਬੈਠੇ ਹੋਏ ਨੇ ਆਪਣੀ ਮਸ਼ੀਨ ਲੈ ਕੇ ਔਰ ਪੈਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਮਸ਼ੀਨ ਚਲਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਬਿਜਲੀ ਵਾਲੀ ਬਿਲਕੁਲ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਮੋਟਰ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਤਾਂ ਇਸ ਕਰਕੇ ਪੈਰ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਜਿਹੜਾ ਆ ਇਹ ਮਸ਼ੀਨ ਚਲਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਦੇਖਸੋ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਸਿਰਫ ਅਲਟਰਰਾਹੀ ਕੰਮ ਆ ਰਿਹਾ ਕਿਉਂਕਿ ਪਿਛਲੇ ਸਮੇਂ ਦੀ ਜੇਕਰ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਦੋਂ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀਆਂ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਲੋਕ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਕੱਪੜੇ ਸਲਵਾਰ ਜਿਹੜਾ ਇਹ ਦੇ ਦਿੰਦੇ ਸੀਗੇ ਔਰ ਕਾਫੀ ਹਫ਼ਤੇ 15 ਦਿਨ ਦਾ ਟਾਈਮ ਵੀ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਉਸ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ ਫਿਟਨੈਸ ਕੱਪੜੇ ਜਿਹੜੇ ਆ ਪਾਉਣਾ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਸੀ ਪਰ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਆ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਇੱਛਾ ਮੁਤਾਬਕ ਹੁਣ ਰੈਡੀमेड ਕੱਪੜੇ ਜ਼ਿਆਦਾ ਮਾਰਕੀਟ 'ਚ ਆ ਗਏ ਆ ਤਾਂ ਇਹ ਬਾਈ ਜੀ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਇਸ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਬੈਠੇ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਸੋਚਿਆ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਕਿ ਹੁਣ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੰਮ ਜਿਹੜਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਔਰ ਕੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੁਣ ਕਹਿਣਾ ਹੈਗਾ ਭਾਈ ਜੀ ਕੀ ਨਾਮ ਆਪਦਾ ਸੰਬੂ ਕੁਮਾਰ ਜੀ ਅੱਛਾ ਕੈਸੇ ਆਪ ਰੋਡ 'ਤੇ ਬੈਠੇ ਹੋ ਔਰ ਇਹ ਅਲਟਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਖਾਸ ਕਰਕੇ ਤਾਂ ਕੈਸੇ ਆਪ ਦਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇੱਥੇ गुजारा तो नहीं होता मरकी की करिए बेले बैठने से करना ही पड़ेगा जो ही कुछ आएगा वही टाइम पास एक तरह से ले का कम कुम तो अब रहा ही नहीं बिल्कुल ही सब रेडीमेड के ही जमाना आ गया है नया भी कोई सिलाता ही नहीं है ज़्यादातर सब रेडीमेड रेडीमेड के ही अल्ट्रेशन जो है किसी को ऊपर करना है नीचे करना है किसी का लंबाई बढ़ाना है किसी कमर छोटा करना है यही काम आज का रह गया है कोई समय होता था कि जब घर में कोई शादी ब्याह आ जाता था तो बंदा पहले सोचता था कि दस पंद्रह दिन बीस दिन पहले ही शुरू हो जाए ना अपना अपना कपड़ा लेके आ जाना कपड़ा दे जाना नाप दे के चले जाना और पंद्रह बीस दिन लग जाते थे लेकिन अब लोग रेडीमेड की तरफ क्यों भाग रहे अब आजकल आप जो भी ब्याह शादी है बस बाजार गया वहाँ से कपड़ा चका और अल्ट्रेशन करा लिया चलो जी ब्याह थे अब जो सिलाने वाले तो टाइम ही खत्म हो गया दूसरे नंबर पहले तो सिलाने के लिए पंद्रह पंद्रह दिन महीना महीना दिन पहले कपड़ा देता था अल्ट्रेशन करने के लिए नवा बनाने के लिए अब तो लोग नवा बनाता ही नहीं है सब रे, रेडीमेड ही नवा आ गया है नाले सस्ता से सस्ता आ गया है साज कर वही पा रहा है नमा कुछ चलाना ही नहीं चाह रहा है अच्छा अच्छा, अच्छा देखा जाए तो अब दर्जी की दुकान पे सिर्फ अल्ट्रा का ही जैसे आप बैठे हो यहाँ पर आपको भी लगा कि चलो कुछ काम किया जाए आप रोड पे बैठे हो बड़ी अच्छी बात है क्योंकि तो आज के टाइम में कोई भी मेहनत करने से भाग जाता है ना तो आप बहुत अच्छा काम कर रहे हो अल्टर भी अल्टर ही कर रहे हो चाहे चलो गुजारा तो होता होगा अच्छा हाँ गुजारा वही टाइम पास हो रहा है अपना जो ही खर्चा पानी निकलता है आप तो नमा तो रहा ना अब रिपेयरिंग भी छोड़ देंगे तो करेंगे क्या आज का नौकरी भी नहीं रहा कोई काम काज भी नहीं रहा किसी तरह अपना टाइम पास कर रहे हैं अपना पर पर भैया बात करी जाए तो जो फॉर्मल पैंट पहनते थे क्योंकि आजकल फॉर्मल लोग कपड़े कम पहने जीन पैंट ज़्यादा पहने जैसे मैंने भी अभी फ़िलहाल जीन ही पहनी हुई है तो फॉर्मल कपड़े में तो अलग ही बंदे की जो लुक नज़र आती थी लेकिन अब जीन का ज़माना आ गया इसीलिए कुछ फ़र्क पड़ रहा है दर्जियों को हाँ इसी करके कुछ फ़र्क भी पड़ रहा है पहले फॉर्मल पेंट के बाद कुछ और थी अभी लोग सो सोबाजी पर ज़्यादा लोग चला गया है जीन है सो सोबाजी है तो ये सब जो है बार वहाँ बंद आता है फैक्ट्री से वही सब जो है आजकल रेडीमेड सब लोग की इस्तेमाल करने लगे हैं अच्छा आप इसी इलाके में बैठे हो फिर कैसे कस्टमर कैसे आते हैं बड़े लोग भी आते हैं या मतलब ए, कैसे नहीं बड़े लोग तो बहुत कम आता है ज़्यादातर तो बड़े लोग तो बड़े बड़े शोरूम में जाता है यहाँ पर मीडियम क्लास के लोग जो है अल्ट्रेशन कराने के लिए आता है इसके अलावा फिर क्या काम करते हो इसी से गुजारा मतलब कर लेते हो या कोई और भी काम कर रहे हो हैं नहीं काम फ़िलहाल तो यही सुबह से सात बजे से लेके शाम को सात बजे तक यानी चौबीस घंटे यही काम करते हैं बल्कि बीच बीच में एक दो घंटे बैठना भी पड़ता है जब तो काम नहीं रहता है तो यही काम करते हैं कितने साल से यही काम अभी आप कर रहे हैं ये काम हो गए हमारे पंद्रह साल हो गए काम करते हो पंद्रह साल से आप यही अल्टर का ही काम कर रहे हैं यही अल्टर का ही काम कर रहे हैं इससे पहले करते थे इससे पहले करते नहीं तो मेरा भाई करता था नमा नमा बनाता था उसके संग में मैं अल्ट्रेशन वो की करते अपना इंटरलॉक कराने के लिए जाते थे परेश करवा के कलर चिपकाते थे अब वो काम रहा नहीं, नहीं तो अब केवल अल्ट्रेशन ही रह गया है अल्ट्रेशन ही जा रहे हैं चलो कुछ भी है मेहनत करके खा रहे हो जो भी है मेहनत से रोटी अच्छी मिल जाती है हाँ मेहनत से अच्छी अच्छा। कौन कौन है घर में घर में है अपने दो ही चार नंबर है बहुत व्या है कोई भाई जी रोड से बैठ के कर रहे हैं बेशक ਪਿਛਲੇ ਕੁਝ ਦਹਾਕਿਆਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਰਿਜ ਹੁੰਦੀ ਸੀ ਤਾਂ ਬੰਦਾ ਪਹਿਲਾਂ ਤੋਂ ਹੀ ਆਪਣੇ ਕੱਪੜੇ ਸਵਾਣ ਵਾਸਤੇ ਤਿਆਰੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਦਰਜੀਆ ਦੇ ਅਕਸਰ ਆਪਾਂ ਦੇ ਦਰਸ਼ ਹੁੰਦਾ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਦਰਜੀਆ ਦੀਆਂ ਦੁਕਾਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰਸ ਜਿਹੜਾ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਂਦਾ ਤਾਂ ਲੋਕ ਹੁਣ ਰੈਡੀमेड ਕੱਪੜਿਆਂ ਵੱਲ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਜ਼ਿਆਦਾ ਧਿਆਨ ਦੇਣ ਲੱਗੇ ਹਨ ਹਾਲਾਂਕਿ ਕੋਈ ਅਗਰ ਕੋਈ ਵੱਡਾ ਛੋਟਾ ਕੱਪੜਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹਨੂੰ ਅਲਟਰ ਕਰਾਉਣ ਵਾਸਤੇ ਸਿਰਫ ਦਰਜੀ ਕੋਲ ਆਉਂਦੇ ਨੇ ਸੋ ਤੁਸੀਂ ਇਹ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਇਸ ਬਾਈ ਜੀ ਦੇ ਕੰਮ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਆ ਉਹ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਸਭਿਆ ਭਾਸ਼ਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜਰੂਰ ਦਿਓ ਤਾਂ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਅਗਲੀ ਅਪਡੇਟ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਤੋਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਰੂਬਰੂ ਆਵਾਂਗੇ ਕੈਮਰਾਮੈਨ ਮਨੋਜ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਤੁਸ਼ਾਰਕਪੂਰ ਦਾ ਗ੍ਰੇਟ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ